संगवारी हो, त हमन ह अब छुरिया से हमर जो टूर के पहली के हावे, त हमर छुरिया से बनत हे। त ये अब हमन ह हमर ब्लॉग में आप मन ह देखू, ये हमर टूर जात हे अंबिकापुर डहन, जो आप मन ह देखे टुनटुनी पत्थर, आप मन अभी हम पूरा बुद्धि दिखाएंगे। अभी हम आप ला, हम ह जे गाड़ी में हमन ह जात हन घूमे बर, ओह अपन देख लो, हमर पीछे में हावे ये गाड़ी है, और ये सब हमर मन सन में, ये तो आप मन ह जानते छो। अभी ये भाई, अभी वो हमर नया नया सब न संगवारी हमर मन के बनत जथे, त अभी हमर वीडियो में भी बनेच रहू आगे डहन। अउ त अभी हम आप ला ये बस ला अउ दिखात हन, हमर ये बस एक बार अउ दिखा रहे हो बस मन ला, अभी आप मन ला अउ दिखात हन अभी। ओकर बाद में हम अंदर में कतना झन सब बैठे रह, आप मन ला ओकर मन से मिलहूँ मैं ह। हाय दोस्तों, नमस्कार। हम लोग अंबिकापुर मैनपाट जा रहे हैं, दलदली जमीन, उल्टा पानी। ये बस में अभी जा रहे हैं, अभी छुरिया में खड़े हुए हैं। अभी निकलेंगे। अभी निकलेंगे यहाँ से और आगे का और वीडियो बना के आप लोगों को और आगे अउ सफर रही तो आप ला दिखाबो संगवारी हो। और हमर ये बस ह जही, और ये हमर ड्राइवर भाई जो हमर मन के मेन पायलट हरे, और आप मन ला अंदर अभी जाके अभी हम बस ले दिखाएंगे। चलो, और ये निशा, अभी हमन निशा सन हावन संगवारी हो, वो समय हम क्रिस सन गे रहे हन। ये जो संगवारी हो, हमन निकलत हन अब मैनपाट, जोला छत्तीसगढ़ के शिमला भी बोले जाथे। हमर गाड़ी चालू हो गए, अब हमन ला निकलना है, तो चलो हमन ह निकलथन मैनपाट। हाँ। अब हम आप मन ला बस के सब मन ह भीतरी में बैठे हावे संगवारी हो, तो वो मन ला हम आप सब झन ला हम दिखात हन। हमरे सब इतना झन ह पूरा, हमरे सब पूरा फैमिली हावे, ये सब हमर पूरा फैमिली है संगवारी हो, जे हमन ये सब ये यात्रा में सब ये सब भाग ले हन पूरा। हमन ह यात्रा के शुरुआत कर रहे हवन, आपने देख सकते हो, सब इतना झन जात हन हमन ह। हमन बढ़िया बढ़िया सुविधा धर के जात हन, ये हरे सफेद के। और मैं ह संगवारी हो, मैं ह गरमे गरम खाना बनाथों और सब ला परोसथों गरमे गरम। मैं खाना बनाए के काम करथों, शादी, पार्टी, सट्ठी, बर्थडे, सब चीज में खाना बनाए के ऑर्डर लेथों। पूरा बफर के दल्ली राजरा मोर घर हरे, वार्ड क्रमांक 17, दल्ली राजरा, कुंडे पावर हाउस, जिला बालोद, छत्तीसगढ़, ऑल इंडिया से। बाय। अउ ये संगवारी हो, अउ ये है हमन ला पूरा हंसी मजाक से भरपूर आप मन के मन ला बहुत गुदगुदही संगवारी हो। जी हाँ। तब बहुत मजा आ जाही। और ये है सब पूरा यहाँ इतना सब दोस्त के साथ में सब जात हन हमन ह। और ये हमर यात्रा ह शुरू हो गए हमर। बस आथे का? अभी आप मन ला शुरुआत दिखान, अभी हमर मन के 3-4 दिन के सफर हवे संगवारी, तो आप मन हमर वीडियो में भी सब बने रहू। अभी आप मन हम शुरुआत दिखात हन अभी। अभी संगवारी हो, हमन ह कुछ टाइम अभी बस चलिस हे, तो थोड़ा से हमन अभी रुके हावन। हमर भाई मन पिनका पार करे, पिनका पार में चघिस हे, और वो भाई ह अउ हावे, तो अभी कुछ देर के लिए हमन अभी रेस्ट मारे हन जगह में। ओकर बाद में हमर अभी ये सफर अभी अउ चलही अभी आघू डहान। लाइट जलाए के बाद में अब अंधियार हो गइस हे, तब अब रात के रात चलत हे गाड़ी ह, तभी इतना भी लाइट में उतना अच्छा लगत हे संगवारी हो सब। आथे। एकर संग में निशा के एक झन सहेली हावे संगवारी हो, ये देखो निशा के सहेली। ज्यादा समय अभी नहीं हो हे, मात्र रात के 7 बजे हावे अभी, और हमर सफर ह अभी चलत हे। संगवारी हो, हमन ह पुलगांव चौक दुरुग आ गए हन हमन ह। अभी हमन दुरुग पहुंच गए हन। संगवारी हो, अभी हमन ह बहुत समय के निकले हावन, त अब भूख लगत हवे, भूख लगही। त अब करियन गाड़ी ला रोके रही, अब हमन ह नाश्ता पानी करेंगे, हमन जो धरे खाए के, ओला खाबो। अब मैं ह तो एक दिन सो के उठ गया हूँ संगवारी हो। अब हमन बैठे हैं पहला सीट में। हमन ला सीट एक नंबर के मिले संगवारी हो। और मस्त गाना चलत जात हे गाड़ी में, चलत हे। तब बने रहो अभी वीडियो में। देखो संगवारी हो, एकदम मस्त सजाए हे लाइट लाइट में। अभी गणेश पक्ष चलत हे, तो एकदम मस्त सुंदर नजारा। एक ठन गाड़ी में हमर छत्तीसगढ़ के जैतखाम गिरौदपुरी के हावे, ओला ये भर के लेगत हे, देखो। अरे संगवारी हो, कुम्हारी। इहाँ के आप मन ला जब मैं ह कुम्हारी हूँ, तब बड़े वीडियो देखाहूँ, बहुत सुंदर वीडियो देखाहूँ एकर संगवारी हो। अरे हो, अब एक ठन ढाबा में रुके हे बस ह। अब अपन हमन ह अभी शुरू में अभी खाना नहीं देत हे, तो हमन सब अपन अपन धर के सब लाए हावन, ओला सब ही खात हन। ये देखो, हमन ह लाए हन टमाटर के चटनी अउ पतला रोटी, अउ निशा खात हे रोटी। तो एकर रुके हे बस ह, अभी हमन खाना नहीं दे हे, त बाकी मन ह तो ऐसे जेवन लाए हे ना, तो अपन बसे में खा हे। अभी हमू मन खाना अपन देखे हो, अउ बहुत मन ह ए ढाबा में खात हावे, ए ढाबा में खात हे संगवारी हो। अभी हमन ए जगह में रुके हावन। ए बिलासपुर रोड हरे, बिलासपुर रतनपुर ओ जगह हरे। हमर ए गाड़ी ह आहे संगवारी हे, हरिओम। हमन ह सब खाना वाना तो सब खा डरे, जो भी ला रहे तेला, अउ बाकी मन ह भी एते सब खा डरे से बबा मन ह सब। त हमन ह अउ हमर अगला सफर एती अउ रही संगवारी हो। त ए वीडियो हमन ही करा, हमन ब्लॉग ला ही करा समाप्त करत हन। त हमर अउ नवा ब्लॉग में आप मन ह रहे रहू। अउ सपोर्ट करहू संगवारी हो। अउ लाइक करहू, सपोर्ट करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू। शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।